जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। ये सरना प्रार्थना सभा दुम्बो में और जितना भी हमार इस मंच में विराजमान हमरे कर इस प्रार्थना सभा कर आयोजन करे वाला इस दुम्बो गांव कर हमरे कर इस गांव का महान पुजार महतो भंडारी और साथ साथ हमरे कर इस सभा का आयोजन करता दिन रात एक करके इस सभा के सुचारू रूप से चलाए के लिए मेहनत करी है यह पूरा टीम के और इस मंच में बैठल हमरे कर गर्जियन रूपू बाबा, जल्हा बाबा और हमरे कर भर्न प्रखंड राजी पढ़ा सरना प्रार्थना सभा कर पूर्व सचिव हमरे कर सुखदेव दा और युवा साथी जे के दिन रात ये समाज ले नींद के त्याग करके, परिवार के त्याग करके यूथ के नवा बिहान लाने के वाला हमरे कार लमकना कर भाई मने और उकर अगुवाई करता राजेश बाबू, साथ हमरे कर दीदी मन मंच में उपस्थित है और संचालित करे वाला बाढ़ भाई चरवा दादा के और जे मुख्य संरक्षक हमरे कर ये सरना प्रार्थना सभा कर हमरे कर जितना भी बाढ़ भाई मन है, बुद्ध दा, सुरेंद्र दा, जितना ही मन है उमन के और जितना भी हमार नोन्हा चोना छुआ पुता हमार गर्जन आयो बाबा मन के शोक मन के हमार बरसे जमा जमा। जय धर्मेश। जय धर्मेश। जय सरना। जय सरना। हाँ, जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जब इस समाज में बैठी और समाज में बैठल कर बाद इस सभा कर उद्देश्य की नहीं जनब और सभा क्या करे चाहेला, सभा कर क्या मतलब है। जब हमर अगुवाई करता दादा मन बहुत मन इस दुनिया से उमन अपन विचार के छोड़ के धरती में समाये गए। बहुत हमर जे सृजन करे वाला दीदी मने, दादा मन एखन भी दुख से लड़े लायक है, फिर भी कहा था कि इस बार कर लड़ाई हमरे हर हाल में हमार आदिवासियत कर पहचान के लाना, ऐसा लड़े लायक है। वो दादा मन ले जे दादा मन हमरे के बीच विचार के छोड़ के चल गए, वो महापुरुष मन के हमरे रात कर बेरा में कोटि कोटि हम नमन करो ना। और जे दादा मन इस मंच के लाने के लिए, सरना प्रार्थना सभा के लाने के लिए दिन रात आज अपन परिवार के खाए पिए नींद के त्याग करके इस सभा में बैठाए के लिए जो मनक लड़ाई रहला और है, वो दादा मन के भी हमरे मन इस सभा पर से धर्मेश चालायो से विनती करीला कि मन के सुख रखे और लड़ाई हमेशा जारी रखे। ऐसा हमरे सभा से मन के धर्मेश चालायो सिंह बोंगा से हमरे दुआ मांगीला कि मन कर तबियत सुरक्षित रहे। मैं इसलिए थोड़ा सा जिक्र करे चाहता हूँ इस बात के कि बहुत सारे जो अगुआ मन रहे ना, हमरे कर समाज में दिग्भ्रमित करे कर कोशिश करे ना। कल के ये जे मंच जो देखा था बिना आंदोलन कर ये मंच नहीं आहे। हमरे मन तानी सुन बैठी ला नहीं तो नींद लगेला। बताओ तो कितना मन की नींद लगा थे? थोड़ा सा मैं दूर हो गलो लगा, तोरे मन नहीं बोले पड़ा था। कल की जब तक हमरे मने आपस से एक दूसरे के फेस नहीं करब तो अपने मन के डर लगेला, लगेला कि नहीं लगेला? जरूर लगा थे। आज देखा हमरे कर अगुआ मनी सभा के लाने के लिए राजी पढ़ा सरना प्रार्थना सभा कर जब उत्पत्ति कर लाई हुई, तो समझा उमना के बीच में कितना कितना मुसीबत आला, ओके झेलना है और इतना सुंदर मंच के बनाए के दिलाए। तो आज हमरे कहिला के साल में एक बार हमरे के दुम्बो में सरना प्रार्थना सभा करे के, मरासिली में करे के, जूरा में करे के, भरनो में करे के और समाज के का करे के, साहब के हाड़ी और दारू पिए के लिए सिखाए के, मांस मछली खाए के लिए सिखाए के। ऐसा सोचा ला हुई? ऐसा सोचा तो बानी कितने मन नहीं सोचा ला? हाथ खड़ा करा। तो आधा मन डरे डरे करा था, पता नहीं चिन्हबो करे लोग बीच में, कोनो टोकबो करी। नहीं टोका। हमरे मने अच्छा बात के जे हमरे कर दिल में अनुभव है, उस चीज के बता। बहुत पहले होला के बाद कि समाज में जे मन भी आवे ना, चाहे हमरे का सामाजिक अगुआ हो, चाहे राजनीतिक अगुआ हो, चाहे धार्मिक अगुआ हो, तमाम मन कहे ना कि आदिवासी के बचाए के, आदिवासी का संस्कृति के जगाए के, भाषा के लाने के, परंपरा के बचाए के रखे के, जमीन के बचाए के रखे के, जल के बचाए के रखे के, जंगल के बचाए के रखे के। कहे ना कि नहीं कहे ना? लेकिन हमरे बिनाए का लगे जाइला, बिनाई इस लिखे जाइला हमरे कि धर्मेश चाला जे इतना सुंदर जे हमरे कर शरीर कर जे रचना कई रे, इस रचना के धर्मेश चाला सब इतना बड़का शरीर जब निर्माण करलक तो महिला बनलक, तो पुरुष भी बनलक। बनलक कि नहीं बनलक? दिन बनलक तो रात भी बनलक, चांद बनलक तो सूरज भी बनलक। बनाए कि नहीं बनाए? तो से लगे साफ कर अलग अलग काम है। चांद का काम है कि रात खाने तो उगबे और इंजोत करबे, सूरज का दिन के रोज दिना तो उगबे और इंजोत करबे। ना जाति देखबे, ना पाति देखबे, ना धर्म देखबे, ना ऊंचा देखबे, ना नीचा देखबे, सबके का देबे? का देबे? रोशनी देबे। ऐसने हमरे कर इस शरीर का रचना धर्मेश चालायो कई है और हमरे धर्मेश चालायो का लगे कई है, आंख के काले बनालक, देखा और के चिन्हा और चीन के मुंह से बोला और नहीं बोले पा था तो कान से सुना। ऐसा है कि नहीं है? और हाथ के भी बनालक, अपन अपन अंग के पैर बनालक, हर अंग कर कुछ ना कुछ काम है। अगर हमरे मने आंख रहते हुए अंधा हो जाओ तो हमरे से बड़ा मूर्ख के है? बोलते हुए गूंगा हो जाओ तो हमरे से बड़ा मूर्ख के है? इस समाज में यह चीज हुआ थे और यह चीज हमरे का समाज के बांटा थे। आज हमरे मने दिख के सही चीज के भूल नहीं सकीला, दिख के सही चीज ले लड़ नहीं सकीला, दिख के सही रास्ता जा नहीं सकीला, दिख के सही आदमी के साथ खड़ा हो नहीं सकीला। चार गो दिशा है, चारों दिशा में अगर हमारा आदमी के खड़ा होए कह पाए नहीं, पर सब बटे खड़ा हो गए, सब बटे कौन दिशा का है ओके पता न हो। लेकिन हमरे अगर कोनो विनती प्रार्थना करेले तो पूर्वे ही काल मुंह करीला, आई करीला कि नहीं करीला? काल करीला की बाटे मुहुआ भूल शुभ हुई है कि नहीं? जब हमरे विनती प्रार्थना करीले तो कहिला कि जिते भी मोर जीव कर हिसगा पोटगा डाइन बिसही जैत पर जैत है, सब के तो दूर करबे और हमरे के प्रेम देबे ये रूप के जगह पे। लेकिन ऐसे हुए पड़ेला नहीं पड़ेला, जेकर चलते हमरे मने सही रास्ता में जाए नहीं पड़ा थी। और यह लगे हमरे मने जे भी हमार पुरखा मन आज फुटकल साके, बेंग साके, चिंटी साके, कटई साके, तमाम जे हमरे कर बार के डूंगर के पीपर के खाए के जे रचना कर के जे विरासत के बचा है, आज उके हमरे गवा थी। कामे कि देखा थी काने दारू मिलतो रे, काने मांस मिलतो, काने डीजे लगतो। एखा जाना लई जगह नगर तने सुन खाली आधुनिक नागपुरी का प्रोग्राम रहत लखनी तो बिना बोला ले देखतला खाली जतरा लखे उलट जतला। एके महसूस करला कि नहीं करला? अगर कोनो जगह दारू और मांस कर खाली पार्टी रहतला तो बिना बुलाले बूटा हिने कर शीशे और फार्नो और कमरा और बसिया कर जितना भी हमरा कर यूथ जनरेशन सबसे आगे रहतला और दीदी मने, माए मने, बहन मन सबसे पीछे रहतला, जे दर्शन भी जगह नहीं देतला। ऐसा है कि नहीं है? इस जगह देखा, हमरे कर हर सभा में जहां भी हमरे दिखीला जाइला तो सबसे ज्यादा अगर हमरे कर सभा में उपस्थित रहे ना तो हे फूलो झानो सिनगी दे कैली दे। बाकी बात रे कहाँ गेला वीर बुधु भगत, जतरा टना भगत, तेलगा खड़िया, हरिधर गिरिधर, चांद भैरो कहाँ गेला? तल ऐसन में लड़ाई लड़े पारबा? नहीं लड़े पारबा। से ले देखा, ये लड़ाई हमरे कर विचारधारा का लड़ाई है और विचारधारा में अगर नहीं आवा तो आज हमरे कहे लगा भाई, गुमला बटे जावा तो रांची चल गया। आज इस लड़ाई के लड़े के लिए हमार जे अगुआ मन रहे, कितना हमार अगुआ मने संघर्ष करके मने चल गेले, तने अन्न खलाए के नहीं खलाए, पिलाए के नहीं पिलाए, परिवार करलाए के नहीं करलाए, चल गेले। लेकिन भी आज वो मनक देवल चीज काई विलुप्त हो सकेला सरना प्रार्थना सभा? अगर विलुप्त हुए तो बतावा तो कितने आदमी हाथ खड़ा करला विलुप्त हुए कर कगार में है वो। आज जे लाल पैर साड़ी जो उत्पन्न करके दे हैं, ये विलुप्त हो सकेला? आज जे ये लाल और सफेद जो हमरे के एकजुट कर प्रतीक के झंडा है, ये खत्म हो सकेला? नहीं हुई। ये हमरे जब तक हमरे बनकर ऋण है, एक कर्ज के जब तक हमरे छुटा नहीं पड़ो, तब तक हमरे के छोड़े के नखे। और ऋण कब चुकी? जब हमरे मनकर जे दादा मनकर जे सोच रहे कि आज सरना प्रार्थना सभा के बनाए कर क्या जरूरत पड़ला, इके जाने कर जरूरत है। जब हमरे कर पढ़ा व्यवस्था चलत रहे, स्वशासन व्यवस्था चलत रहे, तो देखत रहा कि पढ़ा व्यवस्था में सब मन रंगा ढंगा, जैसन पर तैसन, घोड़ा तो हाथी तो चेंगना तो मुर्गी लेके जात रहे। एको ठू मन कर कोई पहचान नहीं दिखत रहे। एक बटे कैसे बैठा नहीं दिखत रहे। जुटत तो रहे, लेकिन केकरो लाल झंडा, केकरो सफेद झंडा, केकरो हरियर झंडा, केकरो करिया वाला, केकरो का वाला, तो इकर से लगत रहे लगला कुमन के कि आप हमरे कर आदमी पढ़ा व्यवस्था भी भांग हुआ थे और पढ़ा व्यवस्था भांग हुआ थे, यानी कि हमार समाज धीरे धीरे धर्म के परिवर्तन कर पाए, खत्म हो जा पाए। और जैसे पढ़ा व्यवस्था खत्म होकर कगार पर अलग हमार आदमी धर्म परिवर्तन करे लगले और धर्म परिवर्तन करे लगले। ओकर बाद जब हमरे के संख्या में घटे लगला तो मन के चिंता लग कि हमार आदमी के कैसे समता और वह समते के लिए ये सभा के बना है। और सभा में बहुत सारा हमरे कर दुख और सुख और समृद्धि जुटल है। से सभा में जब भी अविला तो हमरे मन के यहाँ पर अच्छा गुण के सीख के जाए के हमरे के गांव में बताए चाहिए, अपन घर में बताए चाहिए। यहाँ पर तो जितना भी हमरे कर जितना नौजवान साथी मन है, सरना प्रार्थना सभा कर गुण के 100 गो में 20 गो अगर अमल कर लें तो कर लें, 80 गो बेमान हो गए। सही बात है कि नहीं? कड़ुआ लगी, 80 गो बेमान हो गए। और उमर का कहता है, कोई कर मांग रहेला कि नहीं जाए रही, फलना ढेकना ढिमका हो गया। लेकिन इस समाज के लड़ाई ही के तोर बाल बच्चा के लड़ाई ही के, अगर धर्म करम बची तो संस्कृति बची, नहीं तो नहीं बची। आज के लड़ी my मनक बात के बाबू मन सुनबे नहीं करत है, my मनक बात के बाप मन सुनबे नहीं करत है और घरे घर में हड़ी और दारू के बनाए के पिया था और ले ठमा ठेमे और ठसक ठुस, मारा मारे, पीटा पीटी और घरे घर में लड़े और झगड़ा। तले दूसरा दिन कहा था पहान के खोजा रे, प्रधान के खोजा, मुखिया के खोजा, वार्ड के खोजा, सरपंच मन के खोजा और बुलावा और बैठा और पांच करके समझौता करा। बाकी बात दिन पहान मन के बिलू देवाय ना, प्रधान मन के बिलू देवाय ना, काले नहीं देवत है। लेकिन ये जगह कोई छापा वाला आदमी आएगा लकनी तोहरे आगे और पीछे और चेयर के साफ करे लगवा, एकदम गद्दा मन के लगावा, हिने करा हुने करा, मंदिर के लाना, छता बनावा, फूल के लगावा, स्वागत करे ले। आज यह हमरे कर समाज के बेचत है, समाज का दुरुपयोग हुआ थे। आज हमरे कर धार्मिक अगुआ के नहीं चिन्हा थी, सामाजिक अगुआ के नहीं चिन्हा थी, राजनीतिक अगुआ के नहीं चिन्हा थी। आज बहुत हमार पहान बाबा मन रहे ना, ग्राम प्रधान मन रहे ना, वो मन के गांव वाला कोई भी लोग नहीं देवे ना। जखन कब वैल्यू देवे ना, जब जाति बनवाए खलक, स्थानीय बनवाए खलक, आय बनवाए खलक, तो कह पाए ले रे, साइन कर दे। ये समाज के पिड़वात है और समाज के लड़ाई लड़े ले कोई राजनीतिक पार्टी से तो जिंदगी में भरोसा ना करवा, कोई भी पार्टी हो। सेल बिरसा मुंडा कही है, जे समाज गुलाम पैदा होलक और गुलाम ही मर गेलक। हमरे मन के उतय दिना अंग्रेज मन गुलाम बनाए के रखल, आप हमरे के ये पार्टी वाला नेता मन गुलाम बनाए के रखा था। काले कि हमरे मने गुंगा बन जाही, जैसन गुंगा बजा में ढुचुंग ढुचुंग में रत भर कमर के हिन्ने रहुने फेंका फेंकी हुई लाने से लखे हमरे मने गुंगा बन जाही। आज अगर समाज में हमरे के सामाजिक कौन सीखे है, नेक नियम के सीखे है, तो का हमरे के स्कूल में मिली? ही सब स्कूल में सीखे पड़बा तोरे सामाजिक गुण। सामाजिक गुण सीखे ले कहाँ जाए पड़ी? कहाँ जाए पड़ी, बताओ? मैं अखड़ा चढ़े पड़ी, जन्म में बैठक पड़ी, छठी में बैठक पड़ी, शादी ब्याह में बैठक पड़ी, मार्की में बैठक पड़ी और हुआ कर जो संस्कार है उके हमरे के सीखे पड़ी। आज अगर तनी सुन शादी में बैठला नहीं बड़का गुतिया में और माय में अगर गीत के शुरू करला वाले छोड़ा मन भाग जाबे, छोड़ियो मन भाग जाबे, उकर संगे संगे कोई गावे ले तैयार नहीं होबे, तो कहां से हमरे का संस्कृति बची? आज हमरे अगर बाप बूढ़ा होवे तो बेटा के प्यार करके जाएला, लेकिन ऐसा हमरे के समाज में नखे और यह दशा रहला कि नहीं तो लिख के रख लेवा, हमरे के समाज में सिर्फ समाज कहले बची, अधिकार कोनो नहीं बची। कल के हमरे कर ना स्कूल है रे, ना तो कॉलेज है, ना तो थाना, ना पुलिस, ना हॉस्पिटल, ना डॉक्टर, नहीं इंजीनियर, ना वकील, ना जज, ना कोनो रखे हमरे जगह। इस सभा में कितना हमरे कर जे नौकरी चाकरी करे ना, चाहे कोनो कोनो जगह बिजनेस करे ना, उसन आदमी मन बैठा, हाथ खड़ा करा तो, हाथ खड़ा करा। जे कि जे मन तानी मानी बिजनेस करा था, चाहे नौकरी करा था, टीचर करा था, चाहे नर्स करा था, वैसे आदमी मन यहाँ बैठी और बताओ, हाथ खड़ा करा, कोनो बटे? कोई नहीं। अच्छा बताओ, का लखे जगी समाज आई? अगर तुम्हारे खेतिए करीला, मरचा खेत में इसने जाके भून देबा तो खेती हुई? नहीं हुई। सेले मोर तुम्हारे मन से विनती रही, जितना भी अच्छा बात आवेला उके अमल करबा और सबसे पहले हमरे कर शिक्षा कर दीप के जलाए पड़ी। जैसन सरना प्रार्थना सभा में जे हमारा अगुआ मने दिया के जलाए हैं, वो लखे हमरे के घर घर में शिक्षा कर दीप के जलाए पड़ी और घर घर में शिक्षित होए पड़ी। शिक्षित होबा तब संवैधानिक अधिकार के जानबा, नहीं तो अनपढ़ गंवार ठेपा पास रहब तलहे लखे हमरे मन थपड़ी बजाब, बिहान होलक जाब, फिर हमरे सुइत गेले, कोई मतलब न लड़ाई से। सेले पढ़ाई कितना महत्वपूर्ण है। भाई तोरे मन देखा था हमरे के नौजवान साथी मन कोई पढ़त न है, गांवे गांव में तनिको मैट्रिक पास करत है और तुरंत शादी और बियाह। तनी सुन हमर माय मने बहन मन के गरिया दिलन, ओहे पानी खींच डोरा और मूसा दवाई के खोजे लगाना, ये बहुत ज्यादा प्रचलन है। भाई मन के तनी सुन गरिया दिले और बाप और माय के ले लाइट और मुटका करे लगाना, ये प्रचलन चला थे। खन घर में कोनो खायल रहे न चाहे ना रहे, अच्छा खासा एगो मोबाइल रहे चाहिए जे कि महीना में 300 रुपया रिचार्ज करते रहा, अच्छा खासा एगो गाड़ी रहे चाहिए, तेल भरे ले मिलक तो नहीं हमरे घर, अगर तेल भरे गाड़ी तो किना गेलक, तेल भरे नहीं मिलक तो केकरो मुर्गी के चोराओ, केकरो छगरी के चोराओ, कोनो जगह मशीन के चोराओ, केकरो गाड़ी छगरी के चोरा के ले जा। ऐसन व्यवस्था एखन बइन है, मानला कि नहीं बनाला इस चीज के? सेले तमाम इस सभा में उपस्थित हमार बहिन मन आयोमनक तो आधा समय चल गेला, हमार यूथ जनरेशन कर है, ये कलयुग में कैसन शैतान घुस जाए, इस शैतान के बारे में भी तोहरे जाना और इस शैतान के कैसे दूर भगा और उस शैतान के दूर भगाए का रास्ता का है, इके भी जानने की आवश्यकता है। आज हमरे तमाम मन कहिला सभा में जाइला, भजन करीला, गीत के गाविला, नाचिला, डिगिला और घर चलाविला। लेकिन अपन समाज के आगे कैसे ले जाओ, बाल बच्चा के अधिकार कैसे बची, बाल बच्चा छुआ मन पढ़बाए कैसे, इकर बारे में कभी कोई चिंता नहीं करे, कोई परिवार चिंता नहीं करे ना। अगर चिंता करते तो राजी बढ़ाकर देन में जाता है, तो ओकर छत्र छाया में जे जे मन भी सभा में घुस है, धर्म कर्म में घुस है, जन्म के बाद अगर कर्म करत है, धर्म करत है, तो उकर परिवार में सुखी और संपन्न है। उकर परिवार में आज भी दारू हाड़ी मुक्त है, बहुत कम नशा करे ना। ये then है राजी पढ़ा सरना प्रार्थना सभा का। आज बोले के लिए सिखलक, लड़े के लिए सिखलक, ये then है प्रार्थना सभा का। आज केको हिंसा ना करबा, केकरो से ना लड़बा कहेला, ये then है ये सभा का। प्रेम कहेला, भैया बहन आयो बाबा सब प्यार दुलार से रहा, ये कहेला सरना प्रार्थना सभा। ऐसा तोहे मन कहाला बतावा, कितने मन कहाला? साहब मन बिहान उठ पर काम नहीं कर पाए, बाबा मन के मुरुख करिए बा कुकुर और बिलर के। अरे बाबा, हमरे इंसान ही की कितने मन ऐसा करिए आला। सेले देखा, इस सभा में नहीं बहुत सारा चीज के झलक है।